अल्लाह जिया तुझे आसरे सभी पाड़ू पंहिंजे सहारे ताके मदीनो हो जल्दी ॾेखारे या रसूल अल्लाह। सरद वरसां ॻोठ मीहो मार में जश्न ईद मिलादुन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे सिलसिले में हिकु रूहानी ऐं बाबरकत महफ़िल मुनक़िद कई वई, जंहिंमें इलाइक़े जे मौजूद शख़्सियतुनि, आलिम दीन, नात ख़्वाननि, जमात जे अॻुवाणनि ऐं वॾे अंग में आशिक़ान रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम शिरकत कई। जश्न ईद मिलादुन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे हवाले सां मुनक़िद थियल हिन महफ़िल में ख़िताब, नात ख़्वानी ऐं ज़िक्र रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो सिलसिलो जारी रहियो। महफ़िल खे ख़िताब कंदे शमसुल फ़ुक़रा मोहतरम हाजी शमसदीन पिताफ़ी हुसैनी, मौलाना मौलवी अब्दुल गफ़ूर हुसैनी ऐं मौलाना मौलवी ताहिर हुसैन जूणे जो हज़ूर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी सीरत तैयबा, अख़लाक़ मुबारक ऐं इस्लामी तइलीमात ते रोशनी विधी, जॾहिं त ख़ुसूसी ख़िताब लाइ हज़रत अल्लामा मौलाना मुफ़्ती ताहिर हुसैन हुसैनी साहब पिणु महफ़िल में शरीक थिया, जिन पंहिंजे ख़िताब दौरान हज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी सीरत मुबारक ऐं संदन तइलीमात खे ज़िंदगी में अख़्तियार करण जी अहमियत उजागर कई। महफ़िल दौरान नात ख़्वानी पिणु कई वई, जंहिंमें हाफ़िज़ मोहम्मद राशिद हुसैनी, हाफ़िज़ रहीम मंगी ऐं महिमान नात ख़्वां ग़ुलाम अब्बास सुल्तानी अक़ीदत ऐं मोहब्बत सां नातूं पेश कयूं। उन मौक़े ते महिमान ख़ासि सरहद प्रेस क्लब जे सदर हाकिम खान अबरो पिणु महफ़िल में शिरकत कई, जॾहिं त अंजुमन ताजरान सरहद जे चेयरमैन मोहम्मद यूनुस ओगाई, राणा राहत हसन, शमशाद पांवार, सनाउल्लाह सुमरो, अता हुसैन सुमरो, वहीद अहमद सुमरो, सरदार अबड़ो, डॉक्टर इरफान, राणा रजब, गफ़ार अबड़ो, राणा हसनैन, अब्दुल कादिर गुनियो, शाबान ओगाई, अतीकुर रहमान समेत ॿियनि मौजूद शख़्सियतुनि पिणु महफ़िल में शिरकत कई। हुसैनी जमात जे अॻुवाणनि फ़क़ीर अब्दुल रशीद नूनारी हुसैनी ऐं फ़क़ीर लाला रियाज़ हुसैन पठान हुसैनी पिणु बाबरकत इज्तिमा में मौजूदु हुआ, जॾहिं त गोशिया जमात जे अॻुवाण ख़लीफ़ो ग़ुलाम नबी कोराई पिणु महफ़िल में शिरकत कई। आलमनि जे ख़िताबनि दौरान हज़ूर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी सीरत तैयबा, अख़लाक़ हुस्ना, मोहब्बत, उख़ुवत ऐं इस्लामी तइलीमात ते रोशनी विधी वई, जॾहिं त नात ख़्वाननि जी अक़ीदत भरियलु नातुनि सां महफ़िल जो रूहानी माहौल वधीक नुमायां रहियो। महफ़िल में शिरकत कंदड़नि जो चवणु हो त जश्न ईद मिलादुन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जूं अहिड़ियूं महफ़िलूं हज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां मोहब्बत ऐं अक़ीदत खे उजागर करण सां गॾु संदन सीरत ऐं तइलीमात ते अमल करण जो जज़्बो पिणु पैदा कनि थियूं। हिन बाबरकत महफ़िल जे इंज़ाम ऐं कामयाब इनाक़ाद में फ़क़ीर हाकिम अली महर हुसैनी, मुंशी अब्दुल हफ़ीज़ महर, अब्दुल रऊफ़ महर ऐं बाबर अली महर हुसैनी जो अहम किरदारु रहियो। इंतज़ामिया तरफ़ां महफ़िल में शिरकत कंदड़ समूरनि मौजूद महिमाननि, आलिम दीन, नात ख़्वाननि, जमात जे अॻुवाणनि, ताउन कंदड़नि ऐं आशिक़ान रसूलिल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो दिलि जी गहराइयुनि सां शुक्रियो अदा कयो वियो। इंतज़ामिया जो चवणु हो त मौजूद महिमाननि ऐं अवाम जी भरपूर शिरकत सबबि जश्न ईद मिलादुन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ही महफ़िल रूहानी लिहाज़ खां इंतहाई यादगार रही। नाज़रीन, ॻोठ मीहो मार में मुनक़िद थियल इन बाबरकत महफ़िल में मोहब्बत रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, अक़ीदत ऐं दीनी जज़्बे जा ख़ूबसूरत मंज़र ॾिसण में आया। अल्लाह पाक असां सभिनी खे हज़ूर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी सीरत तैयबा ते अमल करण ऐं संदन तइलीमात खे पंहिंजी ज़िंदगी जो हिसो बनाइण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। आमीन या रब्बुल आलमीन।